लड़की बाड़ुए बाबू 24 के शादी भई 25 के विदाई 26 तारीख के बन गइल माई पूरा गांव में भइल बाबे हाला नैहर में कहिले बारे मुहावा है अपन काला नैहर में कहिले बारे मुहावा है अपन काला रजनीश जेके बाप मतारी के पगड़ी गिरवलस ससुरा में भातार के मुहावा अपन ढकल है बिया मीडिया कहे पुकार के साफ बाप मतारी के नाम डुबा दे कंग कोइले बिया यारबा बड़की रे बिया कैसन कलयु के लड़की रे पर होई का कुछ ना बुझाला नैहर में कोइले बिया मुहावा है अपन काला नैहर में कोइले बिया मुहावा है अपन काला नैहर में कोइले बारे एकरा के अपनाई इज्जत पी गइले घोर के मन करे एकरा के लात से मारी लड़की लत खोर के जा का कइले बिया कैसन ही कहिले लिहिला रे गाके कहतावे साजन सजिला रे जब सुने है वो सुन के लजहला नैहर में कइले बिया मुहावा है अपन काला नैहर में कइले बिया मुहावा है अपन काला।